ये दोस्तों राकेश तिवारी का गाना आ गया है, बहुत सुंदर गीत। वाह, ओह जोरे दिया नवा, ओह झून मैया अंगना आवेली रुन झून मैया। वाह, बहुत सुंदर। झून मैया बिट्टू विद्यार्थी के लिखल गीत है और भोजपुरी प्लस कंपनी से आइल बा। संगीत मुन्ना मिश्रा MM स्टूडियो गोरखपुर, गायक राकेश तिवारी। ओह अपन विधिया, शब्द में जादू बा बिट्टू विद्यार्थी के। ओह पूजा विधिया के ठैया आवेली रुन झून मैया, आवेली रुन झून मैया, आवेली रुन झून मैया अंगना आवेली रुन झून मैया। बहुत सुंदर गीत भाई राकेश तिवारी जी के। आप लोग YouTube पे जा कर के देख सकिले। भोजपुरी प्लस कंपनी से आइल बा। जय माता दी।